कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविन्दम् प्रभाते करदर्शनम् समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यम् पादस्पर्शम् क्षमस्व मे वसुदेवसुतम् देवम् कंसचारूणमर्दनम् देवकी परमानन्दम् कृष्णम् वन्दे जगद्गुरु कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविन्दम् प्रभाते करदर्शनम् समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यम् पादस्पर्शम् क्षमस्व मे वसुदेवसुतम् देवम् कंसचारूणमर्दनम् देवकी परमानन्दम् कृष्णम् वन्दे जगद्गुरु कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविन्दम् प्रभाते करदर्शनम् समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यम् पादस्पर्शम् क्षमस्व मे वसुदेवसुतम् देवम् कंसचारूणमर्दनम् देवकी परमानन्दम् कृष्णम् वन्दे जगद्गुरु कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविन्दम् प्रभाते करदर्शनम् समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यम् पादस्पर्शम् क्षमस्व मे वसुदेवसुतम् देवम् कंसचारूणमर्दनम् देवकी परमानन्दम् कृष्णम् वन्दे जगद्गुरु कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविन्दम् प्रभाते करदर्शनम् समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यम् पादस्पर्शम् क्षमस्व मे वसुदेवसुतम् देवम् कंसचारूणमर्दनम् देवकी परमानन्दम् कृष्णम् वन्दे जगद्गुरु कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविन्दम् प्रभाते करदर्शनम् समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यम् पादस्पर्शम् क्षमस्व मे वसुदेवसुतम् देवम् कंसचारूणमर्दनम् देवकी परमानन्दम् कृष्णम् वन्दे जगद्गुरु कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविन्दम् प्रभाते करदर्शनम् समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यम् पादस्पर्शम् क्षमस्व मे वसुदेवसुतम् देवम् कंसचारूणमर्दनम् देवकी परमानन्दम् कृष्णम् वन्दे जगद्गुरु कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविन्दम् प्रभाते करदर्शनम्
समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यम् पादस्पर्शम् क्षमस्व मे वसुदेवसुतम् देवम् कंसचारूणमर्दनम् देवकी परमानन्दम् कृष्णम् वन्दे जगद्गुरु कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविन्दम् प्रभाते करदर्शनम् समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यम् पादस्पर्शम् क्षमस्व मे वसुदेवसुतम् देवम् कंसचारूणमर्दनम् देवकी परमानन्दम् कृष्णम् वन्दे जगद्गुरु कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविन्दम् प्रभाते करदर्शनम् समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यम् पादस्पर्शम् क्षमस्व मे वसुदेवसुतम् देवम् कंसचारूणमर्दनम् देवकी परमानन्दम् कृष्णम् वन्दे जगद्गुरु कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविन्दम् प्रभाते करदर्शनम् समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यम् पादस्पर्शम् क्षमस्व मे वसुदेवसुतम् देवम् कंसचारूणमर्दनम् देवकी परमानन्दम् कृष्णम् वन्दे जगद्गुरु कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविन्दम् प्रभाते करदर्शनम् समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यम् पादस्पर्शम् क्षमस्व मे वसुदेवसुतम् देवम् कंसचारूणमर्दनम् देवकी परमानन्दम् कृष्णम् वन्दे जगद्गुरु कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविन्दम् प्रभाते करदर्शनम् समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यम् पादस्पर्शम् क्षमस्व मे वसुदेवसुतम् देवम् कंसचारूणमर्दनम् देवकी परमानन्दम् कृष्णम् वन्दे जगद्गुरु कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविन्दम् प्रभाते करदर्शनम् समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यम् पादस्पर्शम् क्षमस्व मे वसुदेवसुतम् देवम् कंसचारूणमर्दनम् देवकी परमानन्दम् कृष्णम् वन्दे जगद्गुरु कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविन्दम् प्रभाते करदर्शनम् समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यम्
पादस्पर्शं क्षमस्व मे वसुदेवसुतं देवं कंसचारूणमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरु। कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविन्दम् प्रभाते करदर्शनम् समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यम् पादस्पर्शं क्षमस्व मे वसुदेवसुतं देवं कंसचारूणमर्दनम् देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरु। कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविन्दम् प्रभाते करदर्शनम् समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यम् पादस्पर्शं क्षमस्व मे वसुदेवसुतं देवं कंसचारूणमर्दनम् देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरु। कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविन्दम् प्रभाते करदर्शनम् समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यम् पादस्पर्शं क्षमस्व मे वसुदेवसुतं देवं कंसचारूणमर्दनम् देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरु। कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविन्दम् प्रभाते करदर्शनम् समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यम् पादस्पर्शं क्षमस्व मे वसुदेवसुतं देवं कंसचारूणमर्दनम् देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरु। कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविन्दम् प्रभाते करदर्शनम् समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यम् पादस्पर्शं क्षमस्व मे वसुदेवसुतं देवं कंसचारूणमर्दनम् देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरु। कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविन्दम् प्रभाते करदर्शनम् समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यम् पादस्पर्शं क्षमस्व मे वसुदेवसुतं देवं कंसचारूणमर्दनम् देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरु। कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविन्दम् प्रभाते करदर्शनम् समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यम् पादस्पर्शं क्षमस्व मे वसुदेवसुतं देवं कंसचारूणमर्दनम् देवकी परमानन्दं
कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविन्दम्, प्रभाते करदर्शनम्। समुद्रवसने देवी, पर्वतस्तनमण्डले, विष्णुपत्नी नमस्तुभ्यम्, पादस्पर्शम् क्षमस्व मे। वसुदेवसुतम् देवम्, कंसचारूणमर्दनम्, देवकी परमानन्दम्, कृष्णम् वन्दे जगद्गुरुम्। कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविन्दम्, प्रभाते करदर्शनम्। समुद्रवसने देवी, पर्वतस्तनमण्डले, विष्णुपत्नी नमस्तुभ्यम्, पादस्पर्शम् क्षमस्व मे। वसुदेवसुतम् देवम्, कंसचारूणमर्दनम्, देवकी परमानन्दम्, कृष्णम् वन्दे जगद्गुरुम्। कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविन्दम्, प्रभाते करदर्शनम्। समुद्रवसने देवी, पर्वतस्तनमण्डले, विष्णुपत्नी नमस्तुभ्यम्, पादस्पर्शम् क्षमस्व मे। वसुदेवसुतम् देवम्, कंसचारूणमर्दनम्, देवकी परमानन्दम्, कृष्णम् वन्दे जगद्गुरुम्। कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविन्दम्, प्रभाते करदर्शनम्। समुद्रवसने देवी, पर्वतस्तनमण्डले, विष्णुपत्नी नमस्तुभ्यम्, पादस्पर्शम् क्षमस्व मे। वसुदेवसुतम् देवम्, कंसचारूणमर्दनम्, देवकी परमानन्दम्, कृष्णम् वन्दे जगद्गुरुम्। कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविन्दम्, प्रभाते करदर्शनम्। समुद्रवसने देवी, पर्वतस्तनमण्डले, विष्णुपत्नी नमस्तुभ्यम्, पादस्पर्शम् क्षमस्व मे। वसुदेवसुतम् देवम्, कंसचारूणमर्दनम्, देवकी परमानन्दम्, कृष्णम् वन्दे जगद्गुरुम्। कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविन्दम्, प्रभाते करदर्शनम्। समुद्रवसने देवी, पर्वतस्तनमण्डले, विष्णुपत्नी नमस्तुभ्यम्, पादस्पर्शम् क्षमस्व मे। वसुदेवसुतम् देवम्, कंसचारूणमर्दनम्, देवकी परमानन्दम्, कृष्णम् वन्दे जगद्गुरुम्। कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविन्दम्, प्रभाते करदर्शनम्। समुद्रवसने देवी, पर्वतस्तनमण्डले, विष्णुपत्नी नमस्तुभ्यम्, पादस्पर्शम् क्षमस्व मे। वसुदेवसुतम् देवम्, कंसचारूणमर्दनम्, देवकी परमानन्दम्, कृष्णम् वन्दे जगद्गुरुम्।
कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविन्दम् प्रभाते करदर्शनम् समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यम् पादस्पर्शम् क्षमस्व मे वसुदेवसुतम् देवम् कंसचारूणमर्दनम् देवकी परमानन्दम् कृष्णम् वन्दे जगद्गुरुम्।